जय माता साहब, राम राम सा, आपरो स्वागत है विरासत चैनल में। आज आपने हुणावां एक बढ़िया कहानी। विश्वास की चीज हुवे और विश्वास माथे कितनी दुनिया टिक्योड़ी है। एक बार की एक कारीगर तो, तो पत्थर घड़ण रो काम करतो तो। पत्थर घड़ते घड़ते और वो एक दिन देखियो के एक भाटे रे मों लट निकली। वो देखियो कि ए लट नी हवा है, नी पानी है, नी बीजो है, तो की हिसाब जीवती है? तो ये देखियो कि इन तो भगवान जियाड़ी। तो ये भी कह्यो कि अपे आज मैं अपनो काम बंद करां और भगवान विश्वास करां, देखण भगवान अपने पूरा ही करे को करे। तो ये काम काज छोड़े परो और घरे आए बैठ गयो। बैठे बैठे 10 दिन हुआ, 15 दिन हुआ, लुगाई के जाए काम करो, तो काम नहीं करां, भगवान है तो आ है और म्हाने विश्वास है। करते करते खासा दिन हुआ, तो एक दिन सुबह रे टाइम लोटो ले निपटण गयो, निपटे पाछो आयो, पाछो आए खेजड़ी नीचे बैठो, खेजड़ी नीचे बेहबो और लोटो साफ करे। साफ करते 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 जेड़ा ये बर्तन रे काई लागो, खड़ खड़ बाजियो, बाजियो ने काई निकाले परो देखियो तो चरू में भरियोड़ो होने रो एक घड़ो लादो। ये देखियो मन में के भगवान अपने देला, ये हाँ ये की अपा घरे नी जाऊँ, भगवान अपने आप अपने घरे पहुँचाएला। तो ये वो की यो घड़े ने पाछो ढक देन बारियो, बारिन गयो घरे। घरे जाए पो शाम रे टाइम आपरी लुगाई ने बात की कि आज एड़ो वाक्यो हुओ, होने रो घड़ो लादो, पण मैं हूँ लायो कोनी, भगवान अपने आप अपने घरे पुगाया। तो इतने ज में की हुओ कि कुछ चोर हता, जको के लारे हुणता था पड़्या के भाई की चीज ला। तो अपे के गांव में चोरी करो तो पूरो गांव में अपनो भाई पकड़ है, कर है। जदे ये की कियो के जाए पान के हालो न, चोर धन तो अपने पड़्यो हो, वो जाए ने खोदियो, खोदियो न का वो जको धन हतो न, वो हैंग बण्या बा, हाँ, अपन बिच्छू बीजा न एड़ा बण्या बा। जदे ये कह्यो के बेटा, अपने तो मारणो चावे कारीगर। पड़्या जको वे घड़े ले जाए, अपने छपरे माथे मेलो जको फट खाए मारे। और सुबह रे टाइम उठ्या घर रा, घर रा उठे घड़ो केड़ो पड़्यो, खोले इनका भाई होनो, चांदी, चुरू भर्योड़ा। जदे मने विश्वास आयो कि वास्तव में भगवान तो है। कारीगर क्यों भटके रे, कारीगर क्यों भटके, ले ले राम जी रो नाम, थारो काम कदे ही नहीं अटके रे, थारो काम कदे ही नहीं। भगवान रो नाम दी विश्वास राख्यो तो आखिर में भगवान जरूर मिल्या करे। तो ई कहानी है छोटी, मगर बहुत आपने शिक्षा मिलेला।